नमस्कार, प्रणाम भोजपुरिया भैया लोग। और सब बताई कैसे बानी रउआ सभे। उम्मीद करतानी रउआ सब ठीक ठाक होखब भैया। और हमहू ठीक बानी। तो स्वागत बाटे आप सबके राइटर विजय बागी के चैनल पर। और आज उपस्थित बानी भैया रउआ सबके बीच में लेके जीव रूपी सामाजिक भजन एकदम नया अंदाज में गीत के लिखले बानी। और दिल से बताओ नहीं भैया कि बढ़िया से अगर गायकी कर देता नहीं तो हर जगह बजी सबके दिल के छू जाई भजन। इतना बढ़िया गीत लिखले बानी, एकदम कड़वा सच्चाई बा ए गीत के अंदर। तो चली देर ना करते हुए मैटर के शुरुआत कइल जा कि कैसे ये गीत के गावे के बा, का एकर धुन बा, का लय बा। लेकिन वीडियो स्टार्ट करे से पहले भी एगो बात बतावल चाहब। रउआ अगर नया सिंगर बानी और सिंगिंग में इंटरेस्ट बा, अच्छा मैटर के तलाश में बानी, बढ़िया गीत नइखे मिलत, सही तुकबंदी नइखे मिलत, या आपके मनपसंद के मीटर नइखे मिलत, तो भैया अगर हमरा चैनल पर आ गइल बानी तो सबसे पहले चैनल के सब्सक्राइब कर ली, बेल आइकन प्रेस कर ली, ताकि हर रोज रुआ के नया नया मीटर सुने के, देखे के और गावे के मिलत रही भैया। काहे कि हम हर तरह के सॉन्ग लिखिला और सॉन्ग में तुकबंदी कहीं ना खटके रुआ गावे में कहीं परेशानी ना हुई। आज के मीटर देखी कैसे गावक बटे। अगर रुआ कोनो प्रकार के मीटर लिखवाओ होखे तो बेहिचक संपर्क कर सकीला। डिस्क्रिप्शन में आपन नंबर दे दिले बानी, बिल्कुल उचित चार्ज पर रुआ के गाना व्हाट्सएप के जरिए मिल जाए। आज के मुखड़ा बाटे, अरे 4 दिन के चांदनी बाकी सब मोह माया बा, अल्लाह लचुबावे बूरी बला बाकिर ना मानत काया बा। ए भैया कि 4 दिन के चांदनी बाकी सब मोह माया बा, अल्लाह लचुबावे बूरी बला बाकिर ना मानत काया बा। अकेले आइल बा सभे अकेले ही जाना बा, अकेले आइल बा सभे अकेले ही जाना बा। आ कथी के घमंड बा जब खुद के ना ठिकाना बा, कथी के घमंड बा जब खुद के ना ठिकाना बा। तब भैया अगर हमसे गावे में कोनो त्रुटि भइल हुई तो क्षमा चाहतनी। एकरे कौरी स्लो मोशन में गावे के बा। हम रुआ के डमी बता दिल बनी। अगर ई मीटर पसंद बा, फुल गीत लिखवावे के चाहतानी तो बिल्कुल उचित चार्ज पे ई गाना रुआ के व्हाट्सएप के जरिए मिल जाई। और व्हाट्सएप के नंबर हमार बाटे 8874473128। कोनो प्रकार के गीत लिखवाओ होखे बेहिचक रुआ संपर्क कर सकीले, या नया म्यूजिक बनवाओ होखे तब भी रुआ संपर्क कर सकीले। अब वीडियो पसंद आए तो एगो लाइक करब, कमेंट करब। आ चैनल पर अगर पहली बार आए भैया तो रिक्वेस्ट बा सब्सक्राइब करके जाए। मिला तानी फिर से अगला वीडियो में कोनो नया गीत के साथ। तब तक अनुमति चाहतानी। नमस्कार, प्रणाम, धन्यवाद भैया। जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी समाज।